ही असां अॼु पंहिंजे हिन भट्ठे ते बीठा आहियूं। हे छोकिरो काठियूं कपे रहियो आहे, तव्हां ॾिसी रहिया आहियो। हे काठियूं हिन में हलनि पिया भट्ठे में। ऐं हे उस्ताद जेको आहे सो मथे बीठो आहे, जेको भट्ठी में काठियूं ऐं बूरो हे हणे थो, काठ जो बूरो। हिते असां वटि सुठियूं सिरूं 9 इंची ऐं गुलारियूं सिरूं ऐं फुटारियूं सिरूं मौजूदु आहिनि ऐं बिल्कुलु रैत सां। ऐं पूरे तलके में ई तव्हांखे अहिड़ी सिर न मिलंदी। माशाअल्लाह तमामु बहितरीनु कमु हली रहियो आहे। हीअ जेको आहे सो असां जो टीं भट्ठी आहे, फस्ट ऐं सैकेंड माशाअल्लाह सुठियूं हलियूं। वरी टियों चकर हीअ हले पई। हे कचूं सिरूं तव्हां ॾिसंदा हूंदव, सभु परे परियां पियूं आहिनि ऐं जेके मज़दूर आहिनि कमु करे रहिया आहिनि पंहिंजो। जंहिं बि दोस्त खे का बि सिरुनि जी ज़रूरत हुजे त असां सां राब्तो करे सघे थो, इनबॉक्स में अची ॿुधाए सघे थो।